हाँ दीदी। चल बहिनी, का गाँव ना तोला दूसरा घर बैठारे बर लेगहूँ या। आज जातेन ना तो देरी हो जातिस बहिनी, तरिया नहाए बर जाबो या, चल। का कथस या? चल ना, तरिया नहाए बर जाबो कथों गीता। छी दई, मैं ना तरिया ले नहाए बर जाते, नहा का जाबे? काबर नहीं जाबे त चल ना, का होही? ले जाने ते तरिया डहर नहा का जाबे, मैं घर में कुआं बैठा नहा लूँ दई। गीता, मैं काबर कहत हँव ते समझत नहीं बहिनी। गीता, ते मोर संगे संग जाबे ना गीता, मोर संग तरिया डबरी जाबे, ते गाँव के दाई बहिनी मन का कही, देख तो बिचारी ह सउत बना के मंगाए हे, अउ सउत नहीं समझत हे, अब सगे छोटे बहिनी समझ के जेती अपन जाथे तेती लानत लेगथे कही बहिनी। ओतका बात ला सुनहूँ नहीं गीता, मोर छाती फूलही बहिनी, चल ना जाबो। सुनत हस दीदी, तोर संग में ना मैं तरिया नहाए बर चल देतेंव दीदी, त का हो गया? लेकिन मोला दीदी, ओ तरिया के जोंखा डर लागथे या। तई कहीं आया, तरिया में जाके बइला भैंसा कस बूड़े रहिबे या, तू ना बूड़बे निकलबे नहीं, तेकर बर तोला डर पड़े हे। ले जा दीदी, ते नहा का जाबे या, मैं घर में कुआं बैठा नहा लूँ दई। नहीं या। देख बहिनी, ते नहीं जाते मत जा, सब कपड़ा मन सकलाए हे ना, ओ मन ला सब कपड़ा मन ला धर के जात हों, ओ डाले नहा के आ जाहूँ, ओ डाले कपड़ा धो के आ जाहूँ, अउ ते कुआं बड़ी डाल नहा ले बहिनी आई। हाँ दीदी। नहा के ले बहिनी, यहाँ ते देखत हस, घर दुआर कइसा रोहन बोहन दिखत हे तेला, घर दुआर ला मोर तरिया के नहा के आत ले, चंचल पहाटा पे गीता हे। हाँ दीदी। गीता, अउ मोर आत ले पानी कांजी तक भर के रखबे बहिनी। हाँ दीदी। अउ सुन ना गीता, मोर आत ले ना भात साग ल तक रांध के रखबे बहिनी, मैं आहूँ तहान बनिहार सन भात साग धर के खेत जाहूँ या। हाँ दीदी। अय्या हा काया। गीता, अंगना दुवार बहार डर। गीता, पानी कांजी भर डर। गीता, भात साग रांध डर। या। मैं इहाँ रानी बनहूँ कि कहाँ? अरे बंधवा मोला नौकरानी बनावत हे या, हैं? वैसे भी हमर घर के घलो कथे गीता, हमर सास ससुर घलो कथे गीता, हमर सउत बंधवा घलो कथे गीता, त मैं कतका बेर होरी तक बतावा नहीं। वैसे भी डोकरी डोकरा कतेक दिन के जिंदगानी, घर हा जा कहाथे, नदिया हा आ कहाथे। अइसे बेसरम मुरकेटे कस मुरकेटहूँ, एक एक हम राम नाम सत। तब ए अजरहा डोकरा करही काम, ऐ तभे तो गीता करही आराम या। अब ए रेचको डोकरी भरही पानी, ऐ तभे तो बनही गीता घर के रानी या। तब ए बंधवा ल घर ले निकाले से का पाव रचा, ए बंधवा घर ले निकल जाए, अउ मोर पानी हा जम जाए। त लेवत मेरे को नक्कल नहीं बतावा। नहीं बताए। त तुमन नहीं बताथा त का होगे? इही ला तो कथे, घर में नांग देवता अउ बाहर भी बरा खोजे बर जा। अरे कधे बंद ले कधे दिन काम आही, हैं? एक कधे डा ठाठा बेग में चोरी खिंचा में फंसाहूँ बांझ ला, घर ले निकलही ठाठा हा, राज करहूँ मैं। वैसे भी बिना बाल बच्चा तो एक घांव घर ले निकल गे हे, तनो पार मोर पा जम। त ये शुभ काम हा त होगे, त हमर घर के कइसे जानही गीता करधन चोरी होगे से कहिके, तुमन 5 मिनट बैठ के मोर भजन सुनहू भैया। अई मैं का करंव दाई वो? अई मैं का करंव दाई वो? चल घर डंकार मिलाथे। आना दाई वो। अउ कइसे लाथो? डोकरा। डोकरा। फेर का होगे वो? बेटा बहू। कइसे लाथे? काय हल्ला? बेटा बहू ल मारा डोकरा। हाँ? बेटा बहू ल मारा। नवा बहू ल? नवा बहू ल मारा। घुस, मैं आवत हंव। वाह रे चंडाल। यार मारा। बरोबर 4 महीना बहू घर में आए नहीं होय। अइसने मार रे चंडाल। आई, बहू बरोबर घर में 4 महीना आए नहीं होय बेटा। अइसने मार रे। भाई ये मारन दे डोकरी, अब ये घर में सुख मिलने वाला नहीं है डोकरा, नहीं है, नहीं है, चाकू। उही ला गोड़ पिराथे, मुड़ पिराथे, डॉक्टर भी ऐसा करते हो। हाँ, जानते मोर बता देवा का जाबे। अरे हो का गे? तो नहीं दिखत हे जी। काला देखियो कथा सो। अरे मोर कनिहा ढीला होगे जी। ले, घर में चावल दाल के कमी हे तइसे दतकी दतकी खात होवे। अरे तो दिखबेच नहीं करत हे जी। अउ का अरे मोर करधन तो चोरी होगे। गीता? तोर करधन चोरी होगे? हाँ जी। कहाँ रखे रे गीता? जी, करधन निकाल के पठेरा में रख दे रहे हों। अब भाई नहाए बर गे रहे हों, नहा के देखेंव ना, पठेरा में करधन नहीं रहिसे, चोरी होगे हे जी। डोकरा वाला तो गीता। हाँ जी। हमर दाई हे ना, थोकन हतामी बाप के हवय। ते चुप जा ना, यही पता लगात हंव। हाँ। दाई वो। काय बेटा? गीता कोन हे, नहा लिस ना? हाँ। अलमारी में करधन हे, रख दिस हे। अई। नहा के देखथों, करधन नइ हे। ओकरे रो चलो ना। देखत हव बहिनी हो, अई घर ह जा, नंदिया आ कहाथे, कनिहा मुठा भर मांस नइ में करधन पहिनहूं रे। चलो, तो करधन चाही, जाही कहाँ? डोकरा नी पूछते बेटा, डोकरा रे। दादा ना। बइठे हो बेटा। एती आ। ओहो, कइसन कल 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 करथस रे? का हो? कार मजा करथस गा? एकरे बर नाव बहू ना बोला केहे हस। अरे का होगे, कुछ बताबे त? गीता कोन हे, नहा लिस ना? हाँ। अलमारी में करधन लेके रख दिस हे। हाँ। नहा के देखथों, करधन नइ हे। ओकरे रो चलो, चल दे ना। दे दे डोकरा, दे दे वो, दे दे डोकरा, दे दे। आओ तोला कथंव। बेटा 2-4 रुपया होतिस ते बीड़ी माखुर बर हेरे हंव कथंव। मैं ओतेक बड़ नवा बहू करधन ला मैं का करहूं रे? मैं तुमन पूछथंव, ओ करधन जाही, जाही कहाँ? हमन नइ हेरेन बेटा, निमान से हमन नइ हेरेन गा। अई हमन ला चोटी चोटला धर डरे बेटा, अउ बंधवा खुसरे ते। कोन वाले कथस दाई? अउ कोला कहूं रे? ठीक हे दाई, परन अही पूछथंव मैं। हाँ, ओला अभी पूछबे रे, हमन ला सबले पहिली पूछबे। अच्छा। हाँ स्वामी। आज ते कहाँ गे रहे पारो? मैं तो घरे में हूँ, का होगे मालिक? घर में, हमर घर में का का, ते तो जानत हस पारो। मैं तो कहीं नहीं जानंव स्वामी, का होगे? पारो। हाँ? तोर छोटे बहिनी गीता कोन डहर नहा लिस ना? हाँ? अलमारी में करधन ला हे ते रख दिस हे। नहा के देखथों, करधन नइ हे। ते देखे का पारो? स्वामी, मैं तो करधन ला नइ देखे हंव मालिक, लेकिन स्वामी, आज तक हमर एक पैसा एती के ओती नइ होय स्वामी। आज मोर गीता बहिनी के करधन के चोरइया ए घर में कोन पैदा होगे कोई मालिक? मैं तो करधन ला नइ देखे हंव। ए गीता। हाँ जी। अरे कोई धोखा से दूसरा रखे तो बने खोज तो। अई, त तोला हमर बात में यकीन नइ हे जी? अउ बने खोज। तोला हमर बात में यकीन नइ हे ना, त एज मोर मइके लाय हंव बेग, एला ते हा दे। अतेक जोर से बेग ला गोड़ में काबर फेंकत हस बहिनी? मुर्दा निकाल देते। बोलो। हकीकत करधन चोर हे, अभी तो आज फेंक बेग ला। आज मैं तोर पूछथंव करधन जाही, जाही कहाँ? स्वामी, अतका दिन ले तुमन मोर ऊपर विश्वास करत आत रहेव मालिक, आज अगर मोर ऊपर विश्वास नइ हे स्वामी, त ये दे मोरो बेग हावे स्वामी, ये बेग ला तुमन देख लो स्वामी। अगर ये बेग में कोई करधन निकल जाय स्वामी, जो भी सजा दूं मैं भुगते बर तैयार हंव। दाई, आज तुमन के ज्यादा होही दाई, आज हमन के दाई, अपन बेग फेंक दाई, खोज लेगी के। ये लो। फेर का होगे वो? एती आ, एती आ। ये कना। देखत हस, अई, रंग रंग के चरित्तर होथे हमर घर म, हाँ। ये मन ला कइसे करबो? करधन ला कोन चोराय हे तेला खोज। हाँ, जे घर के सियान तेकर मरे बिहान। उही ताय डोकरा, उही ताय, हाँ। डोकरी, मोर आज उमर 80-81 साल के होगे। होगे डोकरा। फेर आज तक ये घर में एक ठन ठूठी बीड़ी चोरी नइ होय हे। नइ होय हे डोकरा। ओतेक बड़ हमर नवा बहू करधन। लेगही त लेगही कोन? जाही त जाही कहाँ डोकरी? कहाँ जाही डोकरा? कहाँ जाही वो? बाहिर के चोराय बर आही? हैं? घरे घर के मन झप्पा हुआ। ये बात सही बात हे डोकरी। एक काम कर, एक ठन ला ते खोज अउ एक ठन ला मैं खोजत हंव। बने कहत हस डोकरा, खोज वो, खोज, खोज, खोज। आखिर में निकलथे तेकर बूता ल। खोज डोकरा, खोज। मिलिस वो? अभी चैन ह नइ खुले हे, मिलिस वो। त बने जल्दी खोज ला वो। खोजत हंव। डोकरा। सब सना डरे। वो का हे? नवा बहू पहिने के। ये तो ही कक्का बे पहिरथे डोकरा। सुते के ये दई। डोकरा, एक पीस मेरे लिए भी ले देना राजा। ये कइसे करबे? सुते के बेर पहिन। सुते के बेर। लइका मन पहिनथे, सियान मन नइ पहिने वो। सियान मन नइ पहिरे डोकरा। हाँ। दे मोला दे। बने झर्रा दे। हाँ हो। नवा बहू कहीं चोराबे झन। नइ चोराहूँ छुट्टा। खोज बने। और भज के चीज चाही चाही कहाँ साला। डोकरी। का हो? ए दे बेटा, का चीज ला लेग लेग के बन ददा खंडी भरा फेरे। दाई हो। का बेटा? ए, कहाँ निकल गे दाई? कहाँ निकलही बेटा? ओ बंधवा खुसरे रे। ओ बाज, ओकरे बेग ले निकले बेटा। मारो। मारो। हाँ, खुसरे, आए के नाम नइ लेवत। चोटी। हाँ स्वामी। ते तो चोरी नइ करे कहत रे पारो। ए करधन के तोर बेग निकल गे पारो। ये करधन मोर बेग से निकले? हाँ? नहीं स्वामी, ये करधन मैं चोरी नइ करों मालिक। ये कहाँ चोरी करही बेटा? हमन लेके कर बेग में। क्या तो बापूजी तो मना। अउ ते छोटे से करधन चोरी करे। ये तो मात्र 5 लाख के करधन पारो। अउ तोला करधन पहिरे के शौक नइ तो ही। मैं तोर 10 लाख के मैं चोरी करे। नहीं स्वामी, ये करधन मैं चोरी नइ करों मालिक। हाँ, ये मुंह देखे। आहे चोटी घराना के। हाँ। आज तो छोटे से करधन चोरी करे दुष्टी। हाँ? आज तो छोटे से करधन। मार, मार, मार। आहे चोटी घराना के। तेरा बाप, तेरा ले, खुश रह। दुनिया कुछ न समझ आए, होके जुदा जीने से अच्छा तड़प तड़प। स्वामी, मैं काकर बर ये करधन ला चोरी करों मालिक? अगर मोर पाट में कोई भाई बहिनी रहते स्वामी, मोर भाई बहिनी मन चोरी करके भेजा तो करते। अगर मोर कोख में कोई बाल बच्चे रहते स्वामी, मोर बाल बच्चे मन चोरी करके सकेला तो। बस, भूल जा सोनी ला। तोर नाम लेके बस्ती में दर दर ठोकर खा। बिगड़ा रे। बिगड़ा रे। करनी सजा मिलत हे, मिलत हे। जो जस करही वो फल चाखा। स्वामी, तुमन मार मार के मोर खैरी ला निकाल दो मालिक, लेकिन ये करधन मैं चोरी नइ करे। हाँ? मैं समझ गेंव, मैं समझ गेंव। ए घर ला बर्बाद करे खातिर ते छोटे बहिनी, छोटे। पड़ती है सदा। अपनी करनी आप बोएगा जिस पाप को काटेगा। कहाँ हे जी? वो मैं के चिन्हा बर करधन कहाँ हे जी? वो छोटे से करधन बाहिन के चोराही गीता। हाँ जी। एला तो पारो चोराइस, पारो के निकल गे गीता। का दीदी? तें चोरी करे रेहेस मोर करधन ला? गीता, मैं तोर करधन ला चोरी काबर करहूँ बहिनी? अगर मोला करधन ला पहिरे के शौक रहतिस गीता, ते मैं तोला मांग लेतेंव बहिनी। 4 दिन बर तोर करधन ला दे गीता, मैं पहिरहूँ कहिके, लेकिन तोर करधन ला मैं चोरी नइ करेंव बहिनी। वाह दीदी वाह, तोला करधन पहिरे के अतेक शौक रिहिसे, मोर जगह मोला कतेस, मैंने गीता, तोर करधन पहिने सौक लागत हे कहिके, त मैं तोला खुशी खुशी दे देतेंव। लेकिन तैं चोरी करे हस, तोला तो सूरज डूब के मर जाना चाहिए। गीता, कइसे गोठियाथस बहिनी? नारी के दुख ला नारी जानथे बहिनी, औरत के बात ला औरत समझथे बहिनी। तहूँ तो एक नारी के जनम धरे हस गीता, तैं मोर दुख ला समझ बहिनी, मैं तोर पाँव परँव। कोन जनी दीदी, कोन जनी दीदी, का हिसाब से तोर माँ बाबूजी हा तोर नाम पार रखे रहिस? मोर हिसाब ले बात तोर नाम पार्वती रखे। गीता, ये दुनिया में हर दाई ददा, हर माँ बाप अपन बेटी बेटा के नाम धरथे गीता। ओसनो मोरो दाई ददा मोर पार्वती नाम धरे रहिस गीता। आज तैं ये दुनिया में मोला पापमती के नाम से जनवा देस गीता, कि आज के बाद ये दुनिया के दाई ददा मन ह मोला पापमती के नाम से जाने गीता। कोन जनी दीदी, अगले जनम में से का पाप करे रहेस, जो कर्म से बांझ हस। बार छोटे बड़ी करधन में लगे, तो मिट्टी लाते थे बांझ। दाई ददा के अंगना छूट गे, छूट गे मया दुलार। सखी सहेली के संग छूट गे गाँव के मया। ये तो भगवान के देन हे बहिनी, मैं का कर सकत हँव यार? गीता, अगर मोर हाथ में बनाए के होतिस बहिनी, मैं अपन हाथ में बना लेतेंव, अपन गोदी में भी खेला लेतेंव बहिनी। लेकिन ये तो भगवान के देन हे, मैं का कर सकत हँव बहिनी? हे सरस्वती मैया, हे दुर्गे मैया, तोला हो बिना जोर जोर चघाऊँ। अइसन पाप वाला दुनिया पूरी पूरी काट के। मिलना बिछड़ना रीत यही है, मिलना बिछड़ना रीत यही है, हार यही है, जीत यही है, हार यही है, जीत यही है। देखत हव बहिनी हो, देखत हव, भाग नरियर भला बदे, कुछ कुकरी बोकरा बदता, तोला जियत काट दे, जियत। आजकल तोला का होगे गीता? मैं तो तोला बहिनी बना के लानेंव गीता, लेकिन आज तैं मोला बहिनी नइ समझस गीता। आज चार दिन होगे बहिनी, तैं मोला खाना दे, खाना, एक गिलास पानी बर तक नइ पूछत हस। मोला एक गिलास पानी पिया दे बहिनी, मोला एक गिलास पानी पिया दे गीता। काय केहेस? मैं तोला पानी पियाहूँ त मुर्दा निकलतिस, हैं? मैं तोला पियाहूँ, मैं तोला जहर पियाहूँ, जहर। लकड़ी जल जल कोयला भई, कोयला जल भई राख, मेरे तन तो ऐसी जली, न कोयला भई। देखे स्वामी, मोर पारो, मोर पारो, कहत रहे स्वामी। कहत रहे गीता। देखे तोर पड़त मत जला। तैं बता स्वामी, तोला घर में पारो चाही कि गीता? एला भी धक्का मार के निकाल देथंव गीता। नहीं स्वामी, नहीं मालिक, ये दुनिया में तुम्हारे सिवाय मोर कोई नहीं है स्वामी। मोला घर ले मत निकालो मालिक, मैं तो तोर अर्धांगिनी, अर्धांगिनी हँव स्वामी, तोर अंगरी धर के सात भाँवर किंजरेंव मालिक। मोला घर ले मत निकाल मालिक, मैं तोर पाँव। कहाँ जाहूँ कथस रे बांझ? भीख मांगबे भीख। भगवान करतिस तोला भीख घलो झन देतिस। आज से तैं बोले नहीं जस्टिन। आज से तैं मोर लायक नहीं है। सात भंवर तोर उंगली पकड़ के घूमे हंव तोर साथ मा। बीच भंवर में छोड़े मोला का होही? देखत हव बहिनी हो, देखत हव, एकर मुर्दा निकलतिस ते अतका ढीठ हे, घर के देवटी ल घला छोड़त हे। तोला मरे बर होही रे बांझ, अतका तरिया नदिया के मुंह डूब के मर जा, अतका गाड़ी मोटर चलत हे, कटा कटा मुर्दा निकलतिस। बहिनी, ले बहिनी, मोर परान छोड़ दे गीता, मोला मत मार बहिनी। तेरी याद सताई, लंबी जुदाई, चार दिनों दा।